स्टूडियो नौशहरा घोषी। छौड़ी हम अपन जिला के अपराधी, केतनो गोली चलतौ बाकी तोरे से करबौ शादी, तोरे से करबौ शादी। एक ही छौड़ी हम अपन जिला के अपराधी, केतनो गोली चलतौ बाकी तोरे से करबौ शादी। मांगिया में से नूर डाली के कनिया तोरे बना लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, मड़बे से उठा लेबो। विधायक से डायरेक्ट पहचान होगे, गया से पटना तक नाम बदनाम होगे, नाम बदनाम होगे। नेता विधायक से डायरेक्ट पहचान होगे, गया से पटना तक नाम बदनाम होगे। बाजी के तोर ससुर सरावा भैया के बना लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, मड़बे से उठा लेबो। जे सामने ओकरा देबौ छौड़ी रे लागे, कई गो हम मर्डर केस के ले हियौ बे लागे, जे सामने ओकरा देबौ छौड़ी रे लागे, कई गो हम मर्डर केस के ले हियौ बे लागे। रौशन पुजारी हम अकेले फरिया लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो, एक काटा के दम पर तोरा मड़बे से उठा लेबो। मां म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो नौशहरा घोषी।